ଖାତିକି ପୁରା କଣ୍ଟା କରିଗଲେ ଜୀବନ ଦାନ୍ତ ଭାଙ୍ଗିଗଲା ଅପରେସନ ହେଇପାରିଲିନି ଦାନ୍ତ ଲଗେଇ ପାରିଲିନି ଆଉ ମୁଁ ଆଉ ଖଟି ପାରିବିନି ସେଇଠି ଗୋଟେ ଟୋକା ଠିଆ ହେଇଛି ତାକୁ ଡାକି ସିଏ ମୋତେ ପେଲି ଦବ ଓ ଭାଇ ଟିକେ ଶୁଣିବା ଓ ଭାଇ ଟିକେ ଶୁଣିବା हेलो औकात भाई तू सिलु सिलु कौन मदरे पेल देलु को बोला से मदरे पेल देलु कौन है मुंह तो पेलिनी हां बा बेसारो अदत जीवा में आओ अच्छे आ नहीं राजेर केमता सदा धरती टिके धइले जमा हलै मुनी हला नहीं हम बाळ साइज करे करबे मते कोइ हलै म त भला हलुछु अहिले त साडो कम दे दे मोडी रे खिनि गेल साजी कोन अच्छा दी फेल दो कोन हैला मु त पेली हां ए तते आउ के मिलले भी सतरे मते कहू पेला मन गो ना आसे पेल देबा नहीं मु पारिबी कबर ए हट्टा बेटा छाबुड़िया डोकड़ा हिजु पहिले कोन मना करछु सुनो सुन तो डाके धरिनु चाल एटी पेली दो चाल ये का पेला खाली बिजली कराओ आय आज पहिली रजटा ओ सांगा भांगा को पाइलिन आडी के 40 50 तर पेल दो मोगरा साथ दे जी मखा के बहुजी तो हम तो पेल दो मैं केते 40 से 50 तर मैं 40 से 50 थर पेली हां 10 15 मिनिट लागिबा आपण मु घर तो होई पाइबी तो ओ आडी के बढ़िया पारिबी ए आवाज भाई मु जमा पारिबी ना सुनो बढ़िया कौन तू मना करछु ये तो छोड़ के दिल्ली में एडिया सुन हम बारी पटे दोली बंधा है तू 40 50 तर पेल दो मु खेलेबी बुझली दोई पे लिया को देखो हां मुझला भितरू ने चल तमाशा गुड़ा मते कोन आएगी काहे की कहलो आएगी मते 40 50 तर तते पेलीबी ताहले मो अवस्था आलो ये कोन एमिति लानी ये कोन फटी फटी बात ना कोन बा ए आवाज भाई मो सही बथनी बथे तू को कथा को कोन सोई पडुछु हां मु कोन कहबी कोन कोइ ए बाऊ हां ए दिन भीतर गोटा मते एमिति देलुचे से जने आनु सहित टिके प्रेम भी कहि पारुनी पेलिबा को चाहिले भी पेली पारु ए बाऊ तोर गोटा मोते हरे एमिति पसी कला छे मेरी बात दूर कथा से कथा भाबिले मो हृदय फाटी जाउची आवाज भाई तू ते का तो चुकाई गइलो दिले ये तोर गोटा परा मो बहु ठारू मोते देइची गोड माने मो बहु मते ओधा जन्म करी ओधा भीतरे ओधा बाहरे हां ओ बहु सही पहिला सोई पडिला तापरे मो जेजे माता को हलाई डाकिला परे आउ जा थेला मते जन्म कला भगवान से दिन तार मु भारी हिनस्ता होची आउ दिने मो प्रेमिका घर को जाइथिली ता लाटिन पाइप चढ़ी ता बारी भीतर पसी जाइछि तो सिजु कंटा मरे एइते फुटिला कोना 6-7 दिन बिना कमी ताको हठात कुंडेछि कि नाही छा कोठी थिला ता बापा भाई मते पछुआ छाती जला गोटाई एइति जे बरई एटिकिटा बेलुन बलिया पल्ली गता बुझो कष्ट पाइली तू से कथा चिंता भी करि पारिबु ओहो ता माने तो सेठी सही पडिछि आउ दिने मु जाइतली मो लाटिन भीतर मो अधे झाड़ा बसछि कि नहीं पुणी मते निद हे गला सही भइला ती
ଟିକେ ପରେ ଦେଖିଲା ବେଳକୁ ମୋ ଦେହ ସାରା ଖାଲି ହଳଦୀ ଗୁରୁ ଗୁରୁ କି ଗନ୍ଧାଲ। ପୁଣି ତାପରେ ତୁ ମତେ ଓଇଟା କହୁଛୁ ପେଲ। ତତେ ଯଦି ପେଲୁ ପେଲୁ ମତେ ହଠାତ୍ ନିଦ ହେଇଗଲା ତାପରେ ତୁ କଣ କରିବି ମୁଁ କହ? ନାଇଁ କିଛି ହବନି ମୁଁ ତ ଡାକିଦେବି ଚାଲେ ମୁଁ ଝିଅ ପିଲାଟା ଏଠି କେହି ସାଙ୍ଗସାଥି ନାହାନ୍ତି ଚାଲେ ଟିକେ ପିନ୍ଧୁ ତତେ କାହିଁ ଏତେ କହିଥାନ୍ତି ଚାଲେ ହଉ ଯାହା ହବା କଥା ପଛେ ମୋର ହବ ମୁଁ କିନ୍ତୁ ତତେ ବେଲିବି ଆଉ ହଉ ଝିଅ ମତେ ଡାକିଲା ତୁ ଗଲୁ ଗଲି ମାନେ 40-75 ଲଗାତାର ପେଲିଛି ତାକୁ ଧଇଛି ଏଇ ପଡିଗଲି ଆଉ ଆରେ ହେଇ ଚାନ୍ଦ ତାକୁ ମାରି ଦେଇଛି ଆଉ ସକାଳୁ ସକାଳୁ ନେଉଳ ମୁହଁ ଦେଖିଦେଲୁ କି ରେ ବିଶ୍ୱାସ କରିବନି ମଉସା ମୋ ନେଉଳ ମୋହନ ଆମ ବାରିରେ ଯୋଉ ଫକଫକିଆ ଯୋଉ ନେଳିଆ ନେଳିଆ ବେଙ୍ଗ ନୁହଁ ମୁଁ ସେଇ ମୁହଁଟା ଦେଖିଥିଲି ତମେ ମଉସା ଅଗତ ଭାଇ ନା ମୁଁ 40-50 ଥର କହିଥିଲି ସେ ମତେ ଆଉ 10 ଥର ଅଧିକ ପେଲିଦେଲି ଅଗତ ଭାଇ ଭାରି ମଜା ଲାଗିଲା ମଜା ଲାଗିବନି ପେଲା କରା ସେତିଆ ଆଉ ମତେ କାହିଁ ଡାକିଥିଲୁ କଣ ମଉସା ତମକୁ ଡାକିଥିଲି କଥା ନା ଅଗତ ଭାଇକୁ ଭଲ ପାଉଛି ଡାକିଦେଲି ତମକୁ ମୋ ବାପା ତାଙ୍କ ସହିତ ମୋର ବାହାଘର କରିଦେଇଥିଲେ କେତେ ଆଶା ନେଇ ମଣିଷ ଆସିଥିଲା ସବୁ ସରିବ ମଉସା କାଇଁ ମନ ଦୁଃଖ କରୁଛ କହିଲ ଶଳା ଏ ବୟସରେ ମୁଁ ଯୋଉ ଡାଳ ଧରୁଛି ସେ ଡାଳ ହଉ ନା ମା ହଉ ମୋର ତ ପୁଅ ଝିଅ କେହି ନାହାନ୍ତି ତୁ ଆଜିଠୁ ମୋ ଝିଅ ସିଏ ମୋ ଆଜିଠାରୁ ଜ୍ୱାଇଁ ତମେ ଆସ ମୁଁ ସେଇ 100 ବଜାର ଯୋଉ ଦୁର୍ଗା ମଣ୍ଡପ ନାହିଁ ସେଇଠି ତମ ଦି ଜଣଙ୍କୁ ବାହାଘର କରିବ ଘରକୁ ହଉ ଠିକ ଅଛି ଏଥର ଡାଳ ବଦଳରେ ଫଳ ଧରିବ ବୁଢା ପଳେଇଲା ଏଥର ଆମେ ଚାକରି ଆଣି ସେ ଦେବା କଥା ତମ ଆଗରେ କହିଲେನು ଆଉ ଚାଲ